15 अगस्त शुभ दिनवा त देशवा स्वतंत्र भइले हो। रामा अंग्रेज देशवा से गइले त आपन स्वराज मिलल हो। 15 अगस्त शुभ दिनवा त देशवा स्वतंत्र भइले हो। रामा अंग्रेज देशवा से गइले त आपन स्वराज मिलल हो। आशा के दीप जलल नया संविधान बनल हो। रामा अंग्रेज देशवा से गइले त आपन स्वराज मिलल हो। रामा अंग्रेज देशवा से गइले त आपन स्वराज मिलल हो। आशा के दीप जलल नया संविधान बनल हो। रामा बापू रामा नाथुराम गोलिया चलवल त बापूजी के जान गइल हो। रामा नाथुराम गोलिया चलवल त बापूजी के जान गइल हो। 15 अगस्त शुभ दिनवा त देशवा स्वतंत्र भइले हो। रामा अंग्रेज देशवा से गइले त आपन स्वराज मिलल हो। 15 अगस्त शुभ दिनवा त देशवा स्वतंत्र भइले हो। रामा अंग्रेज देशवा से गइले त आपन स्वराज मिलल हो।